बोले नागण री राय की। बोले निरंजन निराकार की जय। धरती तपे उदघण तपे और चंद्र तपे आकाश। इण तीनों रे साथ में सिद्ध नखतरों प्रकाश। धिन धूणो री धिन दावने और धिन धिन कलिया नाडी री पाळ। धिन नाम नखतेसरो सिद्ध भगतां रो प्रतिपाल। चारणी आळो री कुण जाणतो, अरे भाई छोटो सो एक गांव। कृपा भाई नखतेसरी, जारो चारूं कूट में नाम। गोमंद सुत कंवर जलमिया रे पूरब भरियो कोड। कान सिंह रे कंवर जलमिया, भाई करी भभूत री होड़। दादे भभूता सिद्ध री किणी प्रकार होड़ करी, नखत बनाई, कलजुग रे महीने कैसी महिमा करी भगतां। बीकानेर जिले रे में कोलायत तहसील रे मायने, मगरे रे मायने आछो धणी नाम करियो, दुनिया रे मायने परमार्थ करियो। और संसार में परमार्थ ही हिगड़ा दोरो है और कईं दोरो कोई नहीं। और पिछम दिनां में मादल सिंह जी जेड़ा भगत और मोरे भक्तों रे घरे शंकर रो अवतार निरंजन निराकार जोगीसर बाबो और मादल सिंह जी रे घरे आया और 12 वर्ष ताईं सोणी खेनी ढाणी में भक्तां तपस्या करी, माळा फेरी, धूणो चेतन राख्यो। मादल सिंह जी और गोमंद सिंह जी तन मन ऊं बाबे री सेवा करी। तो एक समय मादल सिंह जी द्वारका गया जिण टेम में, पहला रे टेम में द्वारका जावता नी जणे घरां छाने निकलता, रात रा निकलता। अर केनी कहता कोनी, जे कोई हामो मिलतो नी बटाऊ जकी ने कहता, हेलो, ढाणी में कहती, हेलो। के भाईड़ा द्वारकापुरी जा परो राव, ढाणी समाचार दे दे। अरे। तो वे टेम में मादल सिंह जी द्वारकापुरी गया, तीर्थ करिया। पैदल यात्रा। और द्वारका रे नाथ रा दर्शन करिया। वे टेम में निरंजन निराकार जोगीसर बाबो मिल गया। और मादल सिंह जी विचार करियो के तीर्थ व्रत करने आवे नी। अरे। कई धर्मेला करने आवे, कई नावण करने आवे, कई दर्शन करने आवे। और अपने गुरु धारणा करनी है, गुरु धारणा करनी जरूरी है। जय हो। क्योंकि गुरु बिने माला फेरता और गुरु बिने देता दान, गुरु बिन दान हराम है, कहता वेद और पुराण। क्या बात है। मादल जी बाबे रे खने जार ऊभा रहे जठे में मादल जी ने पूछ्यो, किसो गांव है, कांई नाम है, कांई बात है भाई? अरे। मादल सिंह के बाबा, एक मन में इच्छा है कि गुरु धारणा करनी है। जय हो। बाबे कह्यो, जा, राम निरंजन रटियां जाई, थारो बेड़ो पार होई। जय हो, काया रो कल्याण होई। तो बाबे ने कह्यो, बाबा, इयां काया रो कल्याण होवे कोनी, माला फेरनी पड़े, गुरु री सेवा करनी पड़े। अरे। क्योंकि सेवा बिने सब काम रंग बिना है। अधूरा है काम। इरे खातर बाबा कणी मोने सेवा रो मौको दो, तो मैं ही ढाणी आवां। जय हो। और मारी ढाणी पगलिया मांडो बापजी। जय हो। बाबे वचन करिया मादल सिंह के, मादल सिंह, अणे तो मने टेम कोनी, पण कणी फुर्सत री घड़ी थारी ढाणी जरूर आवां रे भाई। जय हो। तो मादल सिंह पाछा आवे द्वारकापुरी। और बाबो चौमासे री टेम में किसी प्रकार सोलखियां ढाणी आवे, कांई बात पूछे। जय हो। अरे दिन घणी दरा सूं बाबा। अरे। आयो रे जोगीसर। अरे सभी आथूणी दरा ने बाबू। बोले निरंजन नाथ बाबे की। तो चौमासे री टेम में मादल सिंह री ढाणी बाबो आवे। दिखणी धराऊं आयो जोगीसर आथूणी धरती ने जाय। अरे। चौमासे री टेम होती, गेरी गेरी बिरखा मंडियोड़ी। हाँ। अर कोलायत ऊं बाबो पाळा जावे। हाँ। अर मादल सिंह री ढाणी पहुंच्या जेड़े रोटी बेळा टेम होगी, अंधारो पड़तो। अरे। मार्ग बेता बाबा ढाणी आई, जोगी लीनो है विश्राम। अरे। ढाणी आगे जार बाबो बेसिया है। अर हेलो कहियो के ढाणी में कोई जे बाई my है तो थोड़ो बादी जलाओ ने एक चिलम भर परी। हाँ। तो बाबे रे कहणी हेलो हुणियो कोनी। क्यांकि शाम री टेम होती, गायां री दुआ री टेम होती। अरे। मादल जी रे बेटे रे बहू, गोमन सिंह जी रे बहू, हाथ में गुणियो, खांदे नेदनो, माता भिड़मल गायां दूण ने जाय। जाय। देख जोगी ने गऊआं चमकी है छोटे बाछड़ियां री my. My. बाबे री मोटी दाढ़ी, मोटी जटा, डागंबर वेश। अरे। अर बाबे रो रूप ऐसो करियोड़ो, लोगों रा टिंगर डर जावे जेड़ो, मोटो जटाधारी जोगी बारणे रे आगे आर हेलो करियो। हाँ। वे टेम में बाबे ने देख गायां चमकी। अरे। अर गोमन सिंह जी री बहू बाबे ने दो कड़वा वचन कह दिया। हाँ। के बाबा, पड़े थारे माथे बीजली, खावे तने बासक नाग। नाग। थाने देख रे म्हारी गऊआं चमकी है छोटे बाछड़ियां री my. My. बाबे कह्यो, बाई, मैं तने गाळ काढी नी, कोई हंतायो नी। थारी मर्जी है तो बासती गाळ मत गाळना, पण तू गाळ क्यों काढे? हाँ। और मने सर्प क्यों खावे? सर्प खावे थारी औलाद ने। अरे। तो गोमन जी री बहू कहे, बाबा, म्हाने परणीजियो ने 30 वर्ष हो गया, अजे म्हारे औलाद होई कोनी तो खाई केने? अरे। क्योंकि म्हारे तो अजे टाबर ही कोई नी। हाँ। तो बाबे कहे, बाई, त्रिकाल समय री टेम है, और साधु रा वचन कदी झूठा को जावे नी। हाँ। औलाद ही होई, सर्प ही खाई, सब बातों होई। अरे। वे टेम में गोमन जी री बहू बाबे ने कह दियो, बाबा, चुपचाप रवाना हो जाओ, नी जरा भोंस मारूंला दो चार। अरे। तो बाबे मन में विचार करियो, मादल सिंह री ढाणी कोनी आ। जे मादल सिंह री ढाणी होवे, तो आपां आव-आदर इज्जत होवे। अरे। आ ढाणी कोई ओळ पिछोळ है, होन महाराज मार्ग भूल गया आज। हाँ, भूल जावे, बड़ी बात कोनी। तो मैं अंधारी रात ही और बिजली पळपळाट करे और बाबो आपरा झोली कमंडल बगल में लेवे रवाने हुए। अरे। अंधारो पड़ियोड़ो और मार्ग में बिरखा शुरू होगी। जय हो। और होणिया ढाणी रा कई बड़ो बड़ी मिनख आडा फिरिया के बाबा, रात अंधारी है, मार्ग सूझे कोनी, मगरे री भौं है। हाँ। और थे म्हारी ढाणी आल जाओ। अरे। बाबे के भैया, जिकी ढाणी में, जिकी गांव में साधु री कदर नी हुवे। हाँ। बठे ठहरने में सार कोनी रे भायो। अरे। तो बाबो झोली कमंडल लेवे बगल में और रवाने हुए, गांव रा काई आडा फिरे। कह जर जे। अरे बापजी, रात अंधारी जोगी, मार्गियो ना सूझे बाबा, मानो अरज हमारी रे। रात अंधारी बाबा, मार्गियो ना सूझे। हे बाबा, मानो अरज हमारी रे। मार्ग ना सूझे, झिरमिर बरसे है मेव। मेव। अंधारी रात है। अरे। और गहरी बिरखा मंडियोड़ी बाबा मगरे री भौं है। हाँ। जे मगरे में बिरखा आगी नी, तो थे कठी मार्ग भूल जाओ बाबा। अरे। और जे जाणो है तो दिनूंगे बुआ जाए, कोई टेंशन वाली बात कोनी। हाँ। झोली कमंडल बाबे ले लिया बगल में और जोगी झपटियो जाय। जाय। अर मार्ग बेता बिरखा आई। अरे। झोली कमंडल भींज गया, बाबे री जटा भींज गई, जूनो जोगी जर्जर कंथो बे। अरे। इने मादल जी गोमन जी ढोणी आवता। हाँ। और बिजली रे पलके में बाबो आवतो दिखे परिया। अरे। और मादल सिंह के गोमंद, बाबो द्वारका में मिलियो जको हागीजे। हाँ। तो मादल जी नेड़ा जार बाबे रे पगे लागे। अरे। गोमन जी नीचा लड़र पगे लाग गया। हाँ। और मादल जी के बाबा आगे हिदर जावो? बोले भैया मादल सिंह, मैं तो थारी ढोणी जाऊं। अरे। गोमन सिंह के बाबा म्हारी ढोणी लारे रह गई, आगे जाओ हिदर हो थे? हाँ। बाबे कहो लारे रही जिकी ढोणी में एक अबळा भाई गाळो काढे। अरे। मादल सिंह जी कहे बाबा म्हारे गोमन सिंह जी बींदणी ही, और जे कईं कह दियो तो मैं माफी मांगूं। हाँ, माफ करो। और त्रिकाल समय री टेम ही, और बींदणी कठी गायां दूणने जाती, थाने देख रे डोंगरा चमकिया जणे दो गाळ काढ दियला बाबा। अरे। क्योंकि लुगाई ने दूध और पूत दोनों प्यारा लागे। हाँ। बोले भाई गायां तो चमक गई, तो बाबा वचन थे करिया के मादल सिंह थारी ढोणी आऊं, थे हिदे ही जाओ। अरे। थाने पगलिया तो मोड़ना पड़ी। हाँ। मादल जी और गोमन जी दोनों लटापर करण लाग गया, जण बाबे कहो हाल। अरे। तो बाबा गांव रे में आता ही गंवाड़ में आया, और गंवाड़ में आता ही कहो मादल सिंह, बीं ढोणी में हालां कोनी भाई। अरे। क्योंकि माता रे मुंडे में वचन निकलियोड़ा है कि थाने सर्प खाही। हाँ, पैणो पी। और जे वो पैणो आ गयो और पी गयो तो मने देखणो वो पैणो कद आवे। अरे। आज ई गांव रे पीछे धूणो घाल बैठूं भाई। अरे। तो मादल सिंह जी जागीरदार ठाकर हा। कह दियो बाबा, थारे मर्जी हो जठे बैठो भली। हाँ। तो बाबे सोलंगियां ढाणी गायां री गंवाड़ पीछे धूणो घालियो। अरे, अरे। और वठे एक नीम रो पेड़ लगायो। हाँ। और सोलंगियां ढाणी में एक नाडियो खोदायो। अरे। तो वे टेम बाबा धूणे ने चेतन कर और माळा फेरने बैठा। अरे। और बाबे समाधि लगा ली। हाँ। और 12 बरस ताईं समाधि खोली कोनी और मादल जी और गोमन जी तन मनूं सेवा करी। अरे। और 12 महीना ताईं भी धूणे ने चेतन राखियो। हाँ। मादल जी और गोमन जी री सेवा देख और बाबो बड़ा मन में राजी हो गया। अरे। और के धन्यवाद है मादल सिंह तने, धन्यवाद है भाई तने, धन्यवाद है। हाँ। थे 12 वर्ष तक ई धूणे री सेवा करी है। हाँ। और सेवा करियोड़ी एड़ी को जावे ने भाई। बाबे धूणे में भभूति ले परार दीनी भभूति, के लो मादल जी, आ भभूति थारे बेटे री बहू दो। अरे। और ई भभूति थारे नवे महीने पोतो जलमे जिके रो नाम भभूतो धरा दिया। तो गोमन सिंह खने ई ऊभा, के बाबा देवण लागे जण में एक रो कईं दो। अरे, तीन चार। हर कने बेटों रो घाटो थोड़ी है। हाँ। और देवो जण दो चार एक दो, जो कोई नहीं, बीने ढोणे वालों ने ठा पड़े कि यार टिंगर है। अरे। क्योंकि कणी ओळ बाला ही, कणी सेवा सीला ही। हाँ। देवण लाग्या जणे बाबा दो चार एक भळे दो थे। तो बाबे कहो जा गोमन सिंह, पहलो थारो भभूतो जलमी। अरे। और भभूते छोटो शेर सिंह जलमी। जय हो। और शेर सिंह छोटो नरपत सिंह जलमी। हाँ। और चौथी एक लड़की जलमी जिके रो नाम सिणगारा राख रे भाई। अरे। थारे चार टाबर होए, के बाबा न्याल कर दिया, घणा ही घणा है। हाँ, भळे कोई तीखो भाठो ले हो। तो वे टेम बाबो तो वचन दे परा रवाने वे। अरे। और नवे महीने भभूता सिद्ध रो जन्म होए विक्रम संवत 1911 में। और कईं देखो मादल सिंह री ढाणी में कई वर्षों पोतो जलमियो तो लाड कोड हुए, कईं सखियां मंगल गवे। कहे जाए। हर के चानणी चवदस रा सिद्ध, ए जलम लीनो रे सिद्ध बाजा रे सोवन ताल रे। चानणी चवदस रा सिद्ध, जलम लीनो रे माया बाजा रे सोवन ताल रे। ए सोने री ताला री नाळो, मोरियो सोलंगी। तो उण टेम में कहे, चांदनी चवदस रा सिद्ध जलम्या, बाज्या है 54 थाळ। थाळ। सोने री कटारी नाळा मोरिया, कोरे कुंडा करिया सिनान। अरे। आज गोमन सिंह रे कंवर जलम्या, पछे धन घड़ी धन भाग। भाग। सखियां मंगल गाय ने मालण जी लाई फूल माळ। अरे। भरियो मोतीड़ा रो थाळ भुआजी घर जोशी जी रे जाय। हाँ। जोवो नी जूना जोशी चीपणा, देखो थारा वेद पुराय। अरे। काई घड़िया में बाळक जलम लियो और काई नाम धराय। जय हो। जोशी जी महाराज, टीपणो देखो। हाँ। काई घड़ी में कंवर जलमिया और काई नाम धरावां। जोशी जी महाराज के भाई नर नखता में जलमियो है और थारे सोलंकी कुल रो नाम अमर करी। अरे। और बड़ो शुभ घड़ी में जलम लियो है। हाँ। तो वे टेम में भुआ जी ने काई कोड लागो है। अर भरियो मोतीड़ा रो थाळ भुआ जी घर खाती जी रे जाय। अरे। घर दे खाती रा बेटा पींगो पांदणो, कंवर झूलेला झूले माय। हाँ। रेशम केरी तिणिया हिंडो मोंड, डाडर मोर पपैया कोर। अरे। आछो पांदणो गढ़। हाँ। अर बेगो रावळे ला भाई। तो खाती जी पालणो ले परा'र आवे है। हाँ। बाबूदा सिद्ध पालणे पोढ़िया और माँ भिड़मल काई लाड लड़ावे, काई सखियां मंगल गावे है। कया जाणजे। अरे के 5 बरसां रा सिद्ध होया सिद्ध सोलंकी, अरे माता भिड़मल लाड लड़ाए, 5 बरस रे होया सोलंकी। अरे मीरा माता लाड लड़ाए, ओ लड़ाए। हे 10 रे बरसां रा होया सोलंकी। खेल खेलण ने जाए, ओ जाए। हे 17 बरस रा होया सोलंकी। ओ 17 बरस रा होया सिद्ध सोलंकी। हाय, केवल रात सुसेने सपनो आयो। आए दादा, कल्याण देवी को दमन का। बोले कल्याण नाडी रे श्याम की जय हो। तो उण टेम में कहे, अरे। 5 वर्षों रा सिद्ध होया, माता भिड़मल लाड लड़ाई। हाँ। अरे 10 वर्षों रा कंवर होया, गेंद खेलण ने जाय। जाय। 17 वर्षां रा होया बबूता सिद्ध, एवड़ चरावण ने जाय। अरे। 17 वर्षां री उम्र में बबूता सिद्ध सोलंकियां री ढाणी छोड़। अरे। चारण वाले आपरे नानाणे बसिया। हाँ। और धोरां रे मांयने धमण घास चरावे। विक्रम संवत 1929 में आथूणी कांकड़ में कुसमी री टेम होती, काळ पड़ियोड़ो। और नेड़ो नेड़ो पीवण ने पाणी नहीं, चरावण ने घास नहीं। हाँ। तो वे टेम में बूढ़िया बडेरा बातां करे के भाईड़ा, के वर्ष दोरो निकली जिके में कोई फर्क नहीं है। अरे। अर इने बबूता सिद्ध हूता ने हुपनो आवे, कलिया नाडी माथे धमणियो घास देखे, नाडी पालर पाणी, नीचे पाणी भर्योड़ी देखे। अरे। अर उठता ही आपरी माँ भिड़मल ने के माँ, मने राते सुपनो आयो के कलिया नाडी माथे पींगो पाणी घणोई। अरे। और धमणियो घास घणोई। हाँ। थे हुकम देवो तो एवड़ ले परार म्हे नाडी जावां। जावे, जावे। तो बाबूता सिद्ध कांई आपरा संगलिया साथी जकां ने पीळे परभात हेलो करे है। करे जरजे। हर के पोर रे झांझर के सिद्धां हेलो हेलो करियो। हे पोर रे झांझर के सिद्धां हेलो हेलो करियो। जय हो। विक्रम संवत 1929 रे महीने, भादवो रो महीनो। अरे। आथूणी कांकड़ में कुसमी री टेम। हाँ। और बाबूता सिद्ध आपरी माँ ने कह्यो, माँ, राते सूते ने सुपनो आयो, कलिया नाडी माथे धमणियो घास घणोई। अरे। अर नाडी मीठे पाणी भरोड़ी, थे माने हुक्म देवो तो एवड़ ले परार मैं नाडी बुआ जावां। हाँ। माँ विड़मन मना करिया के बाबूता, तने जाणे जरूरत कोनी, पर हाली बालदी घणी बैठा, रोटियां रा खाऊ, हा हुना मोचा तोड़े। अरे। अर ओने मेल दे भाई। हाँ। बाबूतो सिद्ध के माँ, धणियों रे बिने धन हुना जनावर लेर तो मने ही जाणो पड़ी। अरे, अरे। तो वे टेम में पीळो प्रभात भखावटे री टेम बाबूता सिद्ध आपरा संगलिया साथी ने हेलो करियो। अरे। भाई भतीजा ने सिगला ने तेड़ो, अमल कटोरा गाल। गाल। डलियों ऊपर डलियों सोवे, रबड़ झबड़ करी मनवार। अरे। संगलिया साथी ने के लो भाई, अपने नाडी हालनो है। अरे। घर घर में गठिया मंडाई है। हाँ। आटे रा भर लो रे भायां भातड़ा, पाणी री लोरड़ी ले लो साथ। हाँ। आटे रा भातड़ा भर लो और पाणी री लोरड़ी भर लो, जिनावर टोर लो। अरे। और अपने नाडी हालनो है। हाँ। संगलिया साथी पूछे कंवर जी, अरे कुण बताए थाने पाणी पादरो और कुण जी बतायो हरियो घास? घास। मामे जी बतायो पाणी पादरो, मने काके जी बतायो हरियो घास। हाँ। धोरां री धरती में धमणियो घास घणो ही, बेकरियो घणो ही, धकड़ो घणो ही। अरे। बूटाड़ो घणो ही, मुठ घणी, हेवण घणी। हाँ। और बूर घणी। तो वे टेम में बाबूता सिद्ध एवड़ री तैयारी करे। अरे। भादवे री सातम बुधवार। हाँ। और बुधवार रो नाव सुणियो। बाबूता सिद्ध री माँ री जाई बहन सिणगारा आडी फिरी। अरे। के भाई, आज बुधवार ने तू गांवतरो मती करना। हाँ, बार सही कोनी। हाँ, तो बाबूता सिद्ध के भाई, ए मरे जका मंगलवार गिणे, एक शनिवार गिणे? अरे। के कई को गिणे नी। तो ए जनावर मरी जण बार देख कर मरी कई भाई? हाँ। के नहीं भाई। तो ई जनावरों ने कचरे भेळा करने होरा रही। अरे। बाई सिणगारा बरजे, मामी सा बरजे, माँ बिड़मल बरजे, शेर सिंह, नरपत सिंह और ठाकर गोमन जी बरसे, मना करियो रुके नहीं। अरे। ऊंडी ऊंडी डेरिया में एवड़ टोरिया, धोरा में धोरा में कौन गेवाळ? अरे। अरे ऊंडी डेरिया डरावणी, बटे बबूतो चरावे एवड़ रो गेवाळ। हाँ। चरता चुगता एवड़ पहुंचिया, पहुंचिया कलिया नाडी री पाळ। पाळ। कलिया नाडी रे पाळ हूं ढळिया जिते में डेरी रे महीने धमण घास उबो। अरे, अरे। अर नाडी मीठे पाणी में भरड़ी, संगलिया साथी कोड करिया, कंवर जी न्याल कर दिया। हाँ। जिनावर कई दिन थोड़ा हला जी। अरे, अरे। अर बाबूता सिद्ध नाडी री पाळ माथे जार आराम करे। हाँ। अर संगलिया साथी ने के, उठो रे साथीड़ा, करो दुआरी, बबूतो रंधावे गुड़ली खीर। खीर, खीर। चोखी तरे दुआरी करवा पड़े। अर ताटा भर लो दूध रा। अरे। चोखी खीर करां, जीमां पछे अथाई करां। अरे, अरे। चांदनी रात होती, चोखी तरे जीम परार काली नाडी रे धोरे चढ़िया। हाँ। बाबूता सिद्ध संगलिया साथी जका ने के, आओ रे साथीड़ा, कबड्डी मांडो, बबूते ने कबड्डी रो घणो कोड। कोड, कोड। अगुण आथुणा पाळा मांडिया, खेलियो साइडा रे साथ। अरे। धोरे रे माथे उजली रेत होती, अगुण आथुणा पाळा मांडिया। हाँ। आधी रात में चंद्रमा जी टेम में आवे में बड़े अंधारो पड़े, बाबूता सिद्ध जी महाराज केवे, लो भाई, हमें बड़ो बड़ी हो जाओ। अरे। अरे बेई बाबे रा बचन के भाई, मने नाग क्यों खावे, नाग खावे थारी औलाद ने। अरे, अरे। क्योंकि बसना रो मोंदियो आयो, जोगीसर सागण पलटियो शरीर। हाँ। बाबूता सिद्ध निर्भय री नींद होता। और चोर नाग आपरो छाती में चढ़े और कई बाबूते ने पिए। कह जान जे। हर के रमता खेलंता सिद्ध बाडिया रे सिद्ध। जय हो। रमता खेलता सिद्ध पाडिया, नैणां में आई जद बैरण नींद। नींद। काळी नाडी रे धोरे माथे रमता खेलता जार हूता चोखी तरे। अरे। अर नींद आई, अर जूनोड़ी पाळां में आयो चोरटियो अर करियो बबूते रो विनाश। अरे, अरे। पेणो नाग आर छाती माथे चढ़ियो। चोखी तरे पी परो। हाँ। पेणे नाग रा नेम होया करे, पीर जावे नी। जिक टेम पूंछ रो बटीड़ मार हामले ने चेतन करे। अरे। अर जिक टेम में बणाव पड़ियो। अर बबूता सिद्ध हेलो करियो, उठो रे साथीड़ा, करो चांदणो, देखां बैरी रो घाव। घाव। तो रोई रे मांयने हिणिया अर चगां घणी होती। अरे। बासती जगह जिक टेम में पेणे नाग ने धोरे में बळतां देखियो हगळां। हाँ। अर बबूता सिद्ध के, लो भाई जीव, जीणो आगो है, मरणो नेड़ो है। अरे, अरे। बाई सिणगारां मोने घणा ही बरज्या अर बरज्या शेर सिंह वीर। वीर। इतो कहता सिद्ध चुप होय बैठ्या, नैणां में ढळ आयो नीर। नीर। अरे मामोसा री मिलणे री मन में रहगी, रह गया माताजी रा प्यार। अरे, अरे। मैं तो जाणियो हंसो घणा ही दिन घूमियो, पल में ही हो गयो त्यार। त्यार। जे एड़ो ठा होवे के काळी नाडी गयां मौत है। अरे। तो कुटुंब परिवार भाई भतीजा मिल रहा होता रे भाई। हाँ। पण मिलण वाळी मन में रहगी। तो उण टेम बबूता सिद्ध संगळिया साथी जिकां ने बोलावण दे, भायां, काळी नाडी पर म्हारे शरीर ने समाधि दे दिया, पण म्हारे शरीर ने दाग मत दिया ना। हाँ। एरू खायड़ो, पेणो पीवड़ो, नाग खायड़ो, कोई आर नाडी धोक लगाई। अरे। बीरा प्राण को जावे नी, जीवत दान होई परचो दे। हाँ। तो इतनी भुलावण देर बबूता सिद्ध जी देवलोक हुए। हाँ। और कांई माँ बिड़मल ने जार बुधवार री रात ने दर्शन दे। अरे, अरे। सोळखियां में एक बबूता सिद्ध ऐसा देव होया भगतां के 12 दिनां रे मांयने 12 परचा दिया। हाँ। खत्म होया ने 12 दिन होया ने जितने 12 परचा दिया। अरे, अरे। क्योंकि खत्म होया ने 3 दिन होया जितने तो बाई सिणगारां ने ओणे करने गया परा हासरे। अरे, अरे। और ओणे कर लाया है। हाँ। और धोरे रे माथे आप ऊभा रह्या के बाई हूँ होइंड रो दोणो दे रहा हूँ, तू ढोणी में हाल। अरे। तो एड़ा एड़ा परचा तो कई बबूता सिद्ध दिया है। हाँ। परचा दिया है। तो माँ बिड़मल ने जार कांई बबूता सिद्ध हेलो करे। अरे के सुपने में सिद्ध राजा सनमुख ऊभा। माँ भिड़मल ने जार बाबूता सिद्ध दर्शन दिया है। अरे, अरे। और माँ ने कह्या, माँ कलिया नाडी पर म्हाने विसवर डसियो, माँ पेणो पी गयो रात। रात। हे माँ काली नाडी मार माथे पेणो पी गयो है। हाँ। और थारो बबूतो जको सुरमा सिरा गयो है। अरे। तो माँ ने एड़ो हुपनो आवे जणे माँ निर्भय थोड़ी हुवे। हाँ। ठकराणी जी चमक उठिया। ठकराणी जा ठाकर ने जगाणिया, सुणी बबूते री बाणी। अरे। मोड़े री भीत पर लाल साखी, आ म्हारे राजा री सेनाणी। सेनाणी। कह्यो ठाकरां, मने एड़ो हुपनो आयो है कि बबूते ने काली नाडी माथे पेणो नाग पी गयो है। हाँ। ठाकर के आछी हुपने री बातों करो। हाँ। छतराणी जाया, थे कायर मत पड़ो, राखो हिवड़े में दांत। अरे, अरे। कायर काळजो थर थर कांपे, नहीं रेवे हिवड़े हुलास। हाँ। ए ठाकरो, माँ रो जीव है, माँ री आंतरी है। अरे, अरे। अर मो आंतरी बळे, अर मने एड़ो हुपनो क्यों आयो? हाँ। थे कोई न कोई आदमी मेलो, कोई बावड़ मेलो, कोई समाचार मेलो। अरे, आजकल मोबाइल घणा है। हाँ, मोबाइल पहला होता कोनी। तो वे टेम में ठाकर गोमन जी गांव रो दमामी हो जके ने ऊंट माथे डोल कराई। अरे। दमामी ऊंट ले परोर जावे है। हाँ। और डेरी मने बड़ता ऊंट ने कालो नाग खायो है। और ऊंट ने पान लागो है। और ऊंट खोड़ो ऊंट लसर के चाले है, जिते में दमामी विचार करे, आपो कनी तो ही बेंतड़ो है। अरे। कोई मरे कोनी जाए। हाँ। ऊंटियो बेतो आखड़ी और पड़ता ही हास निकल गयो। अल्ले। दमामी ऊंट रे दोड़ो फिरे रोवे। अरे। सनमुख होई बबूतो सामो मिलियो, पूछी दमामी ने बात। बात। और दमामी ने कहे, तू अठे गुलमत क्यों करे रे भाई? अरे। और क्यों रोवे ई धोरां रे मांयने? हाँ। बोले, कंवर जी, ऊंट ने पान लाग्यो। और हूँ तो थारो ठा करण आवतो, पण थे रोड़ा ही मिल गया हमा। अरे। बबूता सिद्ध के, दमामी तू झूठो बोले भाईड़ा। हाँ। क्योंकि इने पान लागो कोनी, कोई केर रो कांटो खुबियो है। हाँ। डर मती, थारो जीवतो कर देऊं हाथों हाथ। अरे। तो अब दमामी रे ऊंट रे पग माथे हाथ फेरियो, किचकारी करता ही बच बैठो होयो। जय हो। और दमामी ने कह्यो, जा म्हारे माँ बाप ने कह दी के माँ ने हुपनो आयो जको झूठो कोई नी। अरे। बबूतो कलिया नाडी पर देवलोक हो गया, अरे कलयुग के मने सिद्धि पुरुष हूँ। अरे। कोई पितृभोमियो कोनी, डरिया मती भाया। हाँ। इतनी भोळावण देर बबूतो सिद्ध आळ में हुवे है। और दमामी नाठो नाठो जावे। अरे। ठाकर गोमन जी ने के, ठाकरां, ठाकराणी जी ने हुपनो आयो जको हाचो। हाँ, झूठो कोनी। और बबूतो तो देवलोक हो गयो, पण देव बड़ो धाकड़ प्रगट होयो है। अरे, दुनिया में परचा दे। और दुनिया में मने परचा दे, मने परचो दियो, ऊंट ने जीव दान दियो है। हाँ। और बबूता सिद्ध ने कलिया नाडी पर समाधि लगाणी है, दाग लगाणो कोनी। अरे, अरे। तो ठाकर गोमन जी होळंकी परिवार ने ले परा नाडी पहुंचे है। अरे। इने संगलिया साथी पीळो प्रभात होयो, दिन उग्यो जके में अडीकता ही हा। हाँ। और इने होळंकी मेल भेळा हो परार के, म्हे भाई जातरा अगनवंशी हां, अगनवंशियों ने अग्नि दाग हुवे, समाधि लागे कोनी। हाँ। तो वे टेम बबूता सिद्ध ने नाडी माथे अग्नि दाग दियो। अरे, अरे। और आकाशवाणी आवाज हुई, रे मूर्खा। हाँ। जे मने थे समाधि लगाता तो थारे सोळंकियां रे मांयने पीढ़ी पीढ़ी में सिद्ध होता। हाँ। और म्हारी भस्मी है नी, जिके ने अजय समाधि लगा दो, ठीक रही। अरे। थारे घर में 100 साल हूँ चौथी पीढ़ी में एक देव भळे प्रगट होई। हाँ। तो भक्तों, ये बबूता सिद्ध रा वचन है, मादल जी सोळंकी परिवार में। अरे, अरे। 100 साल हूँ एक देव प्रगट हुवे चौथी पीढ़ी में। हाँ। बबूता सिद्ध रा भाई शेर सिंह, शेर सिंह रा होया अलसी सिंह, हाँ। अलसी सिंह रा होया कान सिंह, रे कान सिंह रा होया नखत बना, चौथी पीढ़ी में देव प्रगट होया पाछा। अरे। तो दादे बबूता सिद्ध री जन्मपुत्री कवि खेमदास जी कामड़ बाबे रा रिखिया और दादे ने अरदास करी और दादे री जन्मपुत्री गाई, कांई कवि कल्पना करी, कांई केवे देखो भगवान। गए जग जे। हरे दादा, छठ रे सातम री रातां चानणी रे। ठाकर सिद्ध बना की जय हो। छठ सातम री रातां चांदनी, नमड़ी रा परचा समदां पार। पार, पार। स्वर्ग लोक आई सिद्धां री पालकी, सिद्धां कीनो स्वर्ग में बास। हाँ। कवि खेमदास कामड़ जस गावे, दादा म्हे थारे चरणां रा दास। दास। बाबे जी ने मुजरा मोकळा, म्हारे भाइयों ने जाजोड़ा जवाड़। अरे। बाई सिणगाणा रे सिर पर हाथ फेरणा, सिद्ध रा माताजी कळपे है झारो झार। हाँ। इसी प्रकार बबूता सिद्ध री जन्म पुत्री गाई खेमदास जी कामड़ दादे री कीर्ति करी। बोलिए कलिया नाडी रे श्याम की जय हो। निरंजन बाबे की जय हो। नकर सिद्ध बना की जय हो।